जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के अपन चैनल कुनुश्री ब्लॉग में आप मन के स्वागत है संगवारी हो। तो मैं आशा करत हूँ आप मन बने बने हो, स्वस्थ हो, मस्त हो। तो संगवारी हो, आज हरे देवउठनी, यानी कि आज हरे का बोल, तो संगवारी हो, आज हरे जेठौनी यानी तुलसी विवाह। तो संगवारी हो, आप मन ला देवउठनी अउ तुलसी विवाह जेठौनी के गाड़ा गाड़ा बधाई हो संगवारी हो। अउ ये पावन दिन में आज हरे मोर बल्लू के जन्मदिन। तो संगवारी हो, आज हमर बल्लू के जन्मदिन के दिन हमन ह चांदी सोना दुकान जाथन संगवारी हो। तो का खरीदे ल जाथन वो आप मन ला देखे बर मिलही संगवारी हो। तो चलो चलथन। ये देखो, ये दे बल्लू जी ओकर पुत्र इधर हे। तो आज हरे हमर बल्लू जी के जन्मदिन संगवारी हो। तो हमर बल्लू जी ला गाड़ा गाड़ा बधाई हो जन्मदिन के। Thank you. ते भी बोल दे बेटा पापा ला, बाबू हैप्पी बर्थडे पापा बोल दे बेटू। ए भगलू, हाँ हाँ बेटू, पापा ला बोल दे लल्ला। तो संगवारी हो, हमन जाथन सोना चांदी के दुकान, अभी बल्लू जी ला कुछ खरीदना है आज। तो चलो चलथन, मस्त बढ़िया अपन ब्लॉग में बने रहो संगवारी हो। शिवाजी ज्वेलर्स पहुंच गए संगवारी हो हमन ह। ले दीदी हा। संगवारी हो, सोनार दुकान में देखो मस्त बढ़िया बढ़िया सुंदर सुंदर मूर्ति हेवय, लक्ष्मी माता के, शंकर भगवान के हेवय। तो संगवारी हो, बहुत सारा वहाँ दे कुढ़ो दे रहिस हे, एदे निकालो अइसे कहिके। तब मैं ह पात रहेंव, मैं निकालत रहेंव, मतलब देखत रहेंव, दीदी भी छांटत रहिस हे, मस्त सुंदर सुंदर निकालत रहिस हे, अउ कहीं मोटा मोटा भी रहिस हे। अउ एती बल्लू जी ला दिखात रहिस हे, ये वाला अच्छा दिखत हे करके। न बल्लू एला एक एक इतना पसंद करिस हे संगवारी हो, ये वाला हरे। तभो ले आँखी अब नाचते नहीं है, बड़ा कर रहिथे त एला ले लूँ का, ओला ले लूँ का। अउ ये दे डिजाइन बहुत प्यारा लगिस मोला, बहुत ही ज़्यादा सुंदर। तो मैं बल्लू ल बोले हूँ कि एला रखबो का कहिके, तहाने फिर बल्लू बोलथे नहीं, एला नहीं रखो, मैं ऐसे ही बोल दिस। ठीक है, तो फिर देखत रहिस हे, नाप तौल के देखत रहिस कौन ज़्यादा है, कौन ज़्यादा है कहिके। तो दीदी ह निकाल निकाल के दत रहिस हे डिजाइन, मोला दी बता दिस, मतलब दे अच्छा है, दे अच्छा है, ऐसे करके। तो फिर ये दे बहुत सारा रहिस हे, ओला काला देखो, काला नहीं देखो, ऐसे लगथे जब अब्बड़ सारा रहिथे सामने में त। अउ दोनों झन मिल के देखत रहिस हे, पतला पतला भी रहिस हे बहुत सारा, बहुत सुंदर सुंदर। खुदे देखत हेवय, पर मैं इसने नहीं पहिनो, मैं इसने नहीं पहिनो करत रहिस हे। ये दे, ये डिजाइन भी अच्छा लगा दीदी धरे तेन वाले ह, मोला बहुत अच्छा लगिस हे, लेकिन मैं नहीं इसने भी पहिन रहे हूँ बोलिस हे। तो फिर एला भी नहीं रखिस हे, अउ बस वही से धरे न, वही दे तेसने तेसने डिजाइन ला देखत रहिस, काबर कि वो निकाले रहिस हे मोबाइल में सर्च मार के, अच्छा लगत रहिस हे करके। तो ओकरे सेती हरे, तो हा पसंद नहीं करत रहिस हे जल्दी कन संगवारी हो। कुड़बुड़ कुड़बुड़ एला लो, एला लो कि ओला लो, ऐसे ऐसे चलत रहिस हे एकर। तो संगवारी हो, एदे मैं वाला पायल ना पसंद करे हूँ, अच्छा लगिस हे। 2500 बोलत रहिस, लेकिन बल्लू मोर बर नहीं लौं बोल दिस संगवारी हो, दिल टूट गे। कोनो काल के पसंद करत हों तो वो नहीं लेथस। अउ एदे माला बर ओकर जी जागिस, ले लों का, ले लों का, सोचत रहिस हे, पर नहीं लिस हे। तो ओदे एक ठो ला पहिन के देखे हे, अच्छा लगत हे करके पहिन पहिन के देखत रहिस संगवारी हो, ओदे वाले ला। तो फाइनली मोहिल पसंद करिस हे अउ रखिस हे वह। पर भी से ओकर बाद अउ देखत रहिस हे दे। तो ये दे वाला हरे, ओ वही हरे संगवारी हो, लेकिन ये ना थोड़ा पतला म हवे, ओ ह थोड़ा मोटा म हवे, तेकर नाम से। तो बोलत रहिस हे कि ज़्यादा मोटा नहीं पहिनो, अच्छा नहीं लगे संगवारी हो, ज़्यादा मोटा, मस्त पतला पहिनो, सिंपल। अच्छा से फिर मैं आगे मोरे दे बाजूबंद में, मैं मोला लगवाना रहिस हे मकड़ी, काबर कि मैं हो गया हूँ अभी मोटी संगवारी हो। तो मैं यहाँ लगवात रहे हूँ मकड़ी, लगवाए बर भी आहूँ। तो बल्लू जी अभी देखते रहिस हे, पहिनत रहिस हे, अउ पहिन रहिस भी। ठीक है, मैं ले हूँ एला बर्थडे गिफ्ट। तो फिर मैं अपन ओदे बाजूबंद में लगा देंव कड़ी। तो बेचारा भैया लगइस हवय। तो फाइनली हमन सोनार दुकान से निकल गेन, बल्लू बर लेके आए रे, मोर बर, मोर बाजूबंद में हमन ये लगा हन, काय कहिथे वो, मैं भुला जाथंव हर बार। कड़ी। कड़ी लगवा हन संगवारी हो। त बल्लू जी बर ले हन हमन हा, ज्यादा मोटा नहीं, पतला से चैन, ओकर बर्थडे गिफ्ट। तो संगवारी हो, ए हरे मोर बड़े पापा मन के दुकान, अउ आज हरे ना देवउठनी संगवारी हो, यानी कि जेठौनी। तो मोर भाई मन ह बेचत हे ओदे गन्ना, तो ओदे ग्राहक ला देथे संगवारी हो। मोर करा बातचीत करत रहिस हे, मैं एकर सेती वॉइस ओवर करे हूँ संगवारी हो, काबर कि बहुत ज़्यादा भीड़ कचकिच कचकिच करत रहिस, अउ आवाज़ इतना रहिस कि आप मन ला कंझट लाग जतिस। अउ एदे आगे किरण ह स्कूल ले, तो मोर करा बातचीत करे ला लग गे, अउ बतात हे एला चौगड्डा किथे अइसे कहिके, ठीक है। तो फिर मस्त बढ़िया हमन ह बातचीत करत रहे हन। अउ एदे दादू भाई ह अपन ग्राहक ला दथे कि का बोलथे, केला बोलत हव, गन्ना। अउ खुश हे बेचारा, कई पैसा कमात हव कहिके। अउ ये हरे मोर दूसरा नंबर, मतलब कि भैया मन के हरे, बड़े भैया मन के दुकान। तो सिंघाड़ा, जाम, फल्ली वल्ली सब बेचत हे संगवारी हो। ये जगह ना आज के दिन कई भीड़ रहिथे, काबर कि पूरा मार्केटिंग चलथे अतना टाइम, शाम के टाइम हरे, तेकर सेती। तो ये हरे मोर बड़े भाभी। अउ ए वाला हरे दुकान ह मोर एक झन अउ भैया के, सबसे छोटे वाले भैया के। तो एदे उहू मन बेचत हे सिंघाड़ा, मटर, जाम। अउ अनीता भाभी हरे मोर छोटे भाभी, अउ भैया ओदे काट के देवत हे संगवारी हो गन्ना ला। अरे मोर भतीजी नेती बर साइड में बेचात हे मशरूम, तो मन लागत हे लेके, लेकिन ले नहीं हूँ। तो एदे ए हरे मोर भाई, अउ जो अपन भांचा ला कई खेलावत हे। हमन पहुंच गए सिद्धेश्वर मंदिर, हमर पलारी के सबसे प्रसिद्ध मंदिर सिद्धेश्वर मंदिर। मल्लू जी जात हे, दीदी एंट्री कर चुके हैं। नारियल ले ले, हमन खरीदत हन अभी नारियल। हमन खरीद चुके हैं नारियल, एदे, तो दो ठो। तो जात हन अब अंदर, ठीक है। संगवारी हो, ये मंदिर ना पूरा ईंट से निर्मित हवय अउ बहुत प्राचीन हे। आत हन नीचे पैर हाथ धोए बर संगवारी हो, नीचे, ठीक है, उठी तालाब साइड। ये देख, हमन के नारियल, चल पकड़ जे। संगवारी हो, देखो एकदम मस्त हास्य कला हाथ से बनाए हुए हे। अरे संगवारी हो, एहा बहुत ही प्राचीन हरे, मस्त बढ़िया सुंदर सुंदर देवी देवता मन बने। ए भैया धर दीजिए, हम कन पूजा करब। तो ये कन पूजा करबो, चला। ये दाब गे? गर्भगृह इतना अंदर हवे, देखो। यहाँ ना सांप भी दिखथे, जेकर ना किस्मत अच्छा रहिथे ना दीदी, तो सांप भी दिखाई देथे कि ना, मंदिर तो अलग रहिथे। नारायणी नमस्तुते। श्री भगवते शां सदाशिवाय नमः। दिव्यंगरोजं नमामि। हे नमामि शंकराचार्यदेवं। नमामि नमामि नमामि। हे भवसागरणं भव। सीधा त्रिशूल से चढ़। पहचाना था, अभी देखो, पहचाना। जाना। रोवत रहिसे, देवाजीसा। हमर दाई। हमला चिन्हत नहीं है का ना बेटा? नहीं, थोड़ा चिन्हा। अभी देखे हो ना। साधु संतों की दया करना मेरे भोलेनाथ, भक्ति पे दया करना। चाचा। अरे बच्चन मकड़ी बैठे। हैं? अरे मित्रा। हाँ, तो इनका ब्रह्मा विष्णु महेश के गुरु ना। अच्छा, ये पार्वती माता, ये शंकर भगवान के बेद में। वो सब भगवान के। हाँ, शंकर भगवान ब्रह्मा विष्णु महेश के गुरु हो। आ जा भैया, आ जा, आ जा। हे नमामि शमीशान निर्मम रूपं विभुं व्यापकं ब्रह्म वेद। और सब बढ़िया बेटा? हाँ, चाचा सब। कब पहुँचे? मैं ना दिवाली के लक्ष्मी पूजा के। फिर रोही वो, फिर रोही वो। जय भोलेनाथ। जो यहाँ के मंदिर है ना, वो एकदम ईंटा ईंटा से ही बने हुए है, मतलब पुराना ईंटा से ये मंदिर के निर्माण होए हे ईंटा से संगवारी हो। तो बहुत ही सुंदर और भव्य अभी तक है, मस्त बढ़िया। ए रहे सिद्ध बाबा बोले ना, तो संगवारी हो, ये हरे सिद्ध बाबा जो छोटे से दिखत हे भगवान जी, यही हरे यहाँ के प्रसिद्ध। जो भी मनोकामना होही, आप मन भी मांग लू संगवारी हो, काबर कि यहाँ सब आके यही मनोकामना मांगथे। तो संगवारी हो, हमर पलारी के सिद्धेश्वर मंदिर कैसे हे तेला कमेंट में बताहू, अउ आप मन भी आहू मस्त बढ़िया घूमे बर। यहाँ मस्त ये तरिया है ना संगवारी हो, छैमसी रात में खोदा हे ना दीदी। तो एती बर मोर दीदी बैठे हे, मोर छोटे से बाबू ला पकड़ के संगवारी हो। तो ना ये तालाब है ना पूरा 100 एकड़ में है ना दीदी। तो संगवारी 125 एकड़। ओ देस कतना? 125 एकड़। 125 एकड़ कहाथे संगवारी हो। तो ये हरे हमर मन के सिद्ध बाबा, ये दे छोटे से सिद्ध बाबा, यही हरे प्राचीन यहाँ के। एकरे से हर मनोकामना हमन मांगथन संगवारी हो। अउ ये दे भोले बाबा, हो मस्त बढ़िया। तो पूरा देखो यहाँ से वहाँ तक पूरा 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 इतना दूर दिखत नहीं हो छोरा। वो दे जो दिखत ना, वो हरे शारदा माँ के मंदिर। जूम करके आप मन ला दिखात हव संगवारी हो। हाँ, तो वो वाला हरे शारदा माँ के मंदिर, जो यही मंदिर से, यही एक ही तालाब हरे यहाँ के, पूरा जो 125 एकड़ में हे करके बोलत हे, तो पूरा इतना दूर में फैले हुए हे तालाब ह। ठीक है, ये तालाब के नाम है बाल समुंद तालाब, इसे बोले जाथे। जो एक राजा रहिस ना, वो अपन बच्चा ला ये तालाब में दे रहिस हे, तो फिर वो बच्चा तो वापस कर दिस, वो साथ ही साथ एमा पानी आ गे, तेकर नाम से। ठीक है संगवारी हो, ये हरे सिद्ध बाबा, जो अभी हमन पूजा करत हन, मैं अउ बल्लू ओहा। तो यहाँ जो जतना भी ये पब्लिक, मतलब पलारी के जतना भी हे, ओमन सब यही भगवान से मनोकामना मांगथे अउ एकरे ही पूजा करथे संगवारी हो। जो बढ़थे भी बोलथे धीरे धीरे ना, एकर ना जो हे ना, ये साइज हा, वो बढ़त हे, ऐसे करके भी बोलथे। तो मस्त बढ़िया पूजा पाठ करत हन मैं अउ बल्लू जी। मतलब आज मोर बल्लू जी के बर्थडे करके ना हमन आशीर्वाद ले बर गे रहेन संगवारी हो। अउ मैं बोले रहेंव मोर बच्चा मोला अच्छा अच्छा दे देबे, मैं ह नारियल चढ़ाहूँ जोड़ा के, तो मैं चढ़ा हूँ संगवारी हो। ठीक है, तो मस्त बढ़िया पूजा पाठ करे हन। तो संगवारी हो, ये मंदिर के बारे में, तालाब के बारे में हमर महाराज चाचा बताही आप मन ला पूरा कहानी। मैं तो लइका हरव संगवारी हो अभी के, मोला उतना ज़्यादा पता नहीं है, लेकिन ये मन हरे पुराना, तो मोला सब चीज़ पता है। तो आप मन ला मोर चाचा से पता चलही, महाराज चाचा से। जानकारी लेबे। मंदिर के बारे में बता न चाचा, मंदिर के बारे में। तो संगवारी हो, हमर चाचा बताही, ये मंदिर के पुजारी भी हरे, ठीक है, महाराज चाचा है। तो बता चाचा। ये यहाँ के जो सिद्ध बाबा है, सिद्धेश्वर नाथ सिद्ध बाबा, ये सिद्ध बाबा यहाँ के सबसे सिद्धि है। तो यहाँ पहले राजा तालाब खनवाइस, तो तालाब खनवाए के बाद यहाँ जरा सी जल नहीं। राजा खनवाते खनवाते कई बरस हो गए, खनन तो होइस, वर्षा होइस, लेकिन जल यहाँ नहीं हमाइस। तो फिर राजा ला सपना दिस सिद्ध बाबा कि हे राजा, तैं जितना भी गड्ढा खनवा लो, जितनी भी बड़ा तालाब खनवा लो, चाहे जितना भी वर्षा होगा, लेकिन यहाँ जल ठहरने वाले नहीं है, क्योंकि आपकी जो पहला जो बच्चा अभी गर्भ में है, जो 9 महीना के बाद जन्म लेंगे वो बालक, यदि उन बालक को ला करके तालाब में कोपरा में रख करके पूजा पाठ अर्चना करके अगर वहाँ छोड़ दोगे, तब तो यहाँ जल भरपूर रहेंगे। तो वैसे राजा का मन में विचार हुए, राजा रानी ने अपनी सलाह मशवरा लिए, जैसे गर्भ से बालक पैदा हुए तो थाल में ले करके फिर यहाँ आए सिद्ध बाबा के पास और बोले कि हे सिद्ध बाबा, आप जैसे हमें सपना में दिए, हम ऐसे अपने बालक को तालाब में लेकर पूजा अर्चना करके अपना छोड़ के हम चले आएंगे। हाँ। तो फिर गए और इस तालाब में जा करके बालक को कोपरा में रख करके पूजा पाठ करके फिर वहाँ से फिर आए और इसी सिद्ध बाबा से हाथ जोड़ के प्रार्थना किए, हे सिद्ध बाबा महाराज, जैसे आपने कहा वैसे हम अपने बालक को वहाँ पूजा करके छोड़ के चले आए। तो सिद्ध बाबा बोले कि बेटा, आपने हाथ जोड़कर नैन बंद कर मेरे सामने में आकर आप प्रार्थना किए, एक बार नैन खोल करके देखो। तो नैन खोल के यहाँ दिखे तो ये पूरा तालाब भर गई छल। उनके बाद वो बच्चा धीरे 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 यहाँ आ गए, इनके जस्ट पीछे वहाँ पर बालक। तो बोले कि बेटा, हम तुम्हारे केवल परीक्षा देखे थे, आप परीक्षा में तो पास हो गए, आप अपने बालक उचालो और आज से इस तालाब का नाम बालक दियो तो बाल समुंद नाम से जाना जाएगा। और इसीलिए इस सिद्ध बाबा सबके बालक के लिए मनोकाम सिद्ध है। कुछ भी होथे यहाँ। कोई भी बालक के नाम से अपना मनोकाम पूर्ण करो तो यही सिद्ध है, पूजा है, पाठ है, शादी है, विवाह है, तो केवल हाथ जोड़ने से, प्रार्थना करने से। संगवारी हो, आप मन ला पूरा चाचा बताइस हे ना, वैसने हरे कुछ तालाब के बारे में बहुत कुछ बताइस हे। बल्लू ल भी जानकारी नहीं रहिस ना, मोला भी यहाँ हरव, मतलब बच्चा बच्चा ऐसे करके सुने रहे हंव, एक तालाब के नाम भी है ना बाल समुंद ऐसे करके, तो मोला इतना ज़्यादा कथा पता नहीं रहिस हे। अब चाचा से सुने ना तब पूरा पता चल गे। तो आप मन भी, ए दे मोर बेटा भी रोवत हे अब। ठीक है संगवारी हो, आवाज़ है। तो संगवारी हो, मैं वीडियो ज़्यादा लंबा नहीं रखंव, यहीं तक रखथंव। तो मोर वीडियो कैसे लगिस तेला कमेंट करके ज़रूर बताहू संगवारी हो। और मोर चैनल में नया हो तो लाइक, शेयर और सब्सक्राइब कर दू। अब मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, जब तक